रुक जा बे, नाका बंद कर दूं मैं माँ। अरे साची का सै, ये तो देख्या ही कोनी। अरे यार, ये तो थोड़ी सी नाली रहगी बेटा, एक जोटा और मार दिए। अरे ले आ, खुदे जागी फिर। नीरा घास खड़्या सै। घास फिर ऊपर का माटी गेर दी, थोड़ा नाका तो है यो, सही बंद हो जाएगा। कोई बात नहीं, पानी लाणा क्या? हाँ, पाछे चालू करूंगा, पहला यो ना नाका तो वो भी शायद खुला पड़्या था, मन्ने तो ऐसा लग है। ना बंद है वो, इतना तो माड़ा माड़ा चल रहा है, फिर और ही चल लगा। अच्छा, उसमें परला, उसमें छोड़ दे फिर, हैं? हाँ। ठीक सै, यो भी सुथरा हो जा ना, फसल तो न्याल हो जावा बस। सरसम तो चोखी सुन ली, मन्ने काकड़े ना घेर, ना तो जमाए झाड़ कर। नहीं, इन दिनां में कर दिया आराम। करया करा यो तो फसल पे, वो क्या करना, थाली में घाल्या गुल्या खोस रहे, तसल्ली कोनी राम की। चलो, ये तो चोखा सा, इसमें चोखा सा आ गया, पानी लगा दिए बेटा। हो जा माँ, यो भी ठीक है, ये तो ठीक चल रहा। और चाल। अरे भाई, आ जा रे, भूखी मरूं सूं, जमा काळजा लिकड़न हो रहा, चाल्या भी ना जांदा। कोई तन्ने बनानी भी तन्ने ही पड़ेंगी रे माँ। भाई, के करूं तो, बनानी तो पड़ेंगी, दिक्कत सै। और मैं तो न्यू करूं, सबेरे ले आऊं तो ठीक है। के बेरा कौन सै? बूझ तो ले माँ। पर के बूझूं, या न्यू कुकर बैठी सै। मैं तो के बूझूं? के हो गया बेटी? न्यू क्यां तै बैठी है? माँ, या बावली बुवली तो ना है? के बेरा भाई, लगा तो मन्ने भी न्यू सै। फिर कपड़े देख के तो ना लगा या पागल सै। फिर माँ पूछ तो ले। के पूछूं भाई? हाँ बेटी, के बात होगी? और तू उरा क्यां तै बैठी सै? मैं बावली बुवली कोनी। बावली कोनी? तो न्यू तो बता, के बात होई सी? कौन है, कित की है, कुछ तो बता। वो ना, मेरा आदमी ना मन्ने दारू पी के मारा करता, और उसने मैं घर तै काढ दी। घर तै काढ दी? हाँ। किसा कसाई आदमी सै, बता। अर मेरे माँ बापू भी कोनी जो मैं उन्हें के धोरे चली जाऊँ। ताऊ चाचा ने मेरा ब्याह करा था, ज्यां तै मैं आड़े बैठी हूँ। फिर उनके चली जाती। ठीक है बेटी। वे ना लेके जावे, उनने तो ब्याह करा पाछे बुझी भी कोनी, जीऊँ हूँ मरूँ हूँ। और उनने बेरा भी था किसा है मेरा घर आला। बेरा भी था, फिर क्यूं कुएं में धक्का दे दिया जमाए? कम तै कम न्यू सोचनी थी, बिन माँ बाप की बेटी सै, कोई ढंग का घर देख देंदे। बता, आधी छोरी तो न्यू दुखी रहवे है। फिर ले, आपां के कर सकां बेटा? अपने घर ले चल ना माँ इसने। बावला कह के अपने घर में ले चल। के बेरा के अलवाड़ो खामखा ना, उल्टी आल बात गल में घल जा। फिर के करेगा? भाई फंस गए तो रे। ना भाई, इसी तो कोन लागती है। बेरा ना पट्या करे किसी का, इसी तो ना लागती। तू न्यू बता माँ, इसका ना पीहर ना सासरा, कित जाओगी भी या बेचारी? इसने घर ने ले चल माँ एक बार। ना बेटा, ना, ना, या गलती ना करिए, घर ने कोनी ले चालां। माँ, एक बार इंसानियत नाते तो लेके चालो इसने। ठीक सै, जब तू ना ही मानै सै, न्यू लगा ले, काल ने किमे आल बात गल में घल गई, फिर फंस जावांगे आपां। कित कुछ ना हो माँ, बेचारी कित भटकती फिरेगी या। ठीक सै, ले बेटा, ले चाल फिर। हाँ जी, हुक्का पी लिया। ले आ माँ। हाँ। हाँ? खेत में गए थे तमी, अर आए भी इतनी देर में सो, या कौन सा है? या तो सना, उड़े बैठी रो थी बेचारी। बैठी रो? पानी ले आऊं मैं एक बार। हाँ, ले आ। बैठी रो थी? बैठ जा। बैठ जा। और इसका घर आला दारू पीवे सै, मार पीट के काढ दी, रोवे थी। अच्छा, यार, शर्म जमाए कोनी आई, जो मार दी। तो ये काम हुआ ही कोनी, इतनी ढाल सबके ढूंढ बस जा। रे। छोरा न्यू बोल्या, माँ, बेचारी दुखिया सै, कित जाएगी, ले चालां ने। परेशानी। क्या दे लिया है? यो तो भला काम करया। देख, बेचारी छोरी की जात कड़े जा रिया। तो या बात तो सोची। अरे, आज तो तने बेरा जमाना किसा सै। अरे, कत्ती ये कौन सोची, इसका ब्याह ही थी, उसने तो इसतै सुथरी ढाल रखनी चाहिए थी। ताऊ, मैं तो जामी हूँ ना, जब तै दुख भोगण लाग रही हूँ। पहले तो मेरे माँ बाप मर गए और फिर ताऊ चाचा ने इसा के ब्याह दी, अक उसने मैं घर तै काढ दी। बेटी, बड्डे स्याणे न्यू कहा करे सै, घर तै खीर खा के लिकड़े ना, तो आगे भी खीर मिले, और घर तै भूखा लिकड़े, तो आगे भी भूखा मिले, किम्मे कोनी मिले। अर बेटी, तेरे में तो वाए बन गई, या तो या मिलगी ना बेटी, बेरा कोनी तू कड़े ठोकर खांदी हांडा रे। कोई बात नहीं। पी ले। पानी पी ले बेटा। न्यू कहा कर, कर्मा के लेख और उगाड़ उगाड़ देख। जिसका कर्म में माड़े लिख राखे सै, तो सुख कड़े मिला था। बात तो स्याणी है, ऐसे फिर न्यू कहा करे सै, अरे इसका कोई कोनी हो ना, उसका भगवान होया करे सै। देख, तो हम ही भेज दिए या मिलगी तो ले आए, ना इसी खराब माटी कोनी हो जा छोरी की बेचारी। ठीक हो, कोई बात नहीं बेटी, सोच ना करे। ठीक, तू आड़े आगी ना, सुथरी ढाल रह, खा पी। अरे बेटा, चिंता ना करे तू, यो तेरा ही घर समझ। हाँ, और किसे बात की वो कोनी, या न्यू सोच ले तेरी माँ सै और मैं तेरा बाप सूं, ठीक सै ना? और मन्ने बताइए पता एड्रेस, मैं करूँगा उन तै बात, कौन सै वह। हाँ, तो उसका नाम बताइए, कौन सा वो? अरे, उन्हें कती शर्म कोनी आई। अच्छी। अब के करण लाग रहा सै? अच्छी बावली बात करण लाग रही सै, हैं? पियोड़ा के किसे की शर्म ना होया करे सै। अरे जी, दे दो, ये दारू तो नाश कर रही सै। उन्हें न्यू बेरा ना अक या तेरी बहू सै, और तू के करण लाग रहा सै? अरे ईब वो के करता हुआ एकला, पण वो दारू खोरे सै, उनका के ठिकाणा सै? पीणी है ना, दारू दारू दिख्या करे, और किम्मे ना दिखे उस तक। ठीक सै, छोड़ो ये, क्यों छोरी ने दुखी करो हो और ये जिक्रा करके। मैं तो न्यू पूछूं था, माँ कि थोड़े ज्यादा बेचारी घर बस जा, और तो के सै। ठोकर तो लागेगी, फिर वह बात सै, वो टेम गुजर जा सै, फिर के फायदा होया? कोई बात नहीं बेटी, आड़ा आराम तै रह, हैं? और कोई तकलीफ कोनी तने, ठीक सै ना? हाँ, हमारी बेटी बना के रखा है तने, वो तो डूब लिया। पानी पी ले। अच्छा, रोटी बना के दूँ मेरी बेटी ने, ताती ताती रोटी खाइए। और के, बेरा कोनी कद की भूखी होगी, वो किसे मंडे खुआओ था इसने। अच्छा, खड़ी। सरा। इस ढाल के भी आदमी सै, हैं? लोगां के तो ब्याह कोनी होंदे, और वो ब्याहड़ियां धक्के मारे सै, घर तै काढ दे सै। Our new कोनी सोचे के बनेगी न्यू। ये फिटिंग तो करके देख, बीच में किसी नलखी लागे। काका राम राम। राम राम हनुमान। हाँ काका, के कर रहे है? रखी है था, यो फिटिंग करके दे, बीच में वो प्लास्टिक की नलखी ला दी। छोड़ इस बात ना तो। दाऊं करवा वार। अरे छोरा था वो, मोहित, उन्हें कोनी ज्ञान इसा। बालक सै, उन्हें बेरा क्या है? हाँ। पढ़या पढ़या सै, उन्हें के क्यों आया है? भाई, मैं तो तेरे धोरै नू बेरा भेज्या था, सुन मेरी बात। हाँ काका। अपना छोरा का रिश्ता करवाना सै, ये ब्याह सा हो रहा सै। मैं भी थामी कहने तो कोनी, अब मैं पहले देखण लाग रहा हूँ उस खातर। अरे देखण के लाग रहा सै भाई, देख ले। काका, के करां, कई जागां तो करां तो उठै गोत रल जाए एक आधा। हाँ। अरे एक आधी जागां बालक ढंग का कोनी हो। देख भाई, नू सै, तन्ने तो कई रिश्ते करवा दिए। अरे तेरा तो यार बाएं हाथ का खेल सै। काका, तू टेंशन ना ले, मन्ने बाहरड़ै सै एक अपना कोई जान पिछाण का, और उसका छोरी सै, सोहनी छोरी है, पढ़ी लिखी सै। अरे तो फिर बात कर ले, फिर ढील क्यों कर रहा है? तो काका, करया है मैं बात। अच्छा। तो ना बेरा भेज दिया, मैं आऊं यार, नहीं तो ना बेरा भेजा तो भी आऊं। फिर के कहे सै अगले? अगले नू कहे, भाई, म्हारी छोरी भूखी नहीं मरे, और बढ़िया परिवार हो, इज्जतदार परिवार हो। हमें को तो नौकरी की जरूरत ना, को हमें किल्ले की जरूरत ना, म्हारी छोरी सुखी रहे। भाई, बात तो आदमी बढ़िया सै, जे ढाल की बात कह सै, नहीं तो आजकल नू कहा करें, नौकरी वाला छोरा होना चाहिए, जमीन होनी चाहिए। एक काम करे, तन्ने तो बेरा है इस म्हारा, हैं? कि को ऐल ना को फैल ना, छोरा भी को बीड़ी ताई कोनी पींदा, और म्हारा घर का तो बेरा है इतना हनुमान। हम तो जितने शरीफ सां उतने गांव में किसे तै अड़के कोनी चालदे। तू एक काम कर, यो रिश्ता पक्का कर ले, उन्हें फोन कर दे। फोन के काका, मैं नू कहूँ, एतवार ने दिखाए देंगे। अरे दिखा के बस तू नू कर ले, चट मंगनी पट ब्याह। काका, इतनी तावड़ ना करे, एतवार ने मोहित ने दिखावांगे और दो दिन बीच में देख यार, फिर अपनी छोरी देख आवांगे। अरे देख ली, मेरा तो बातां ते पेटा भर गया। अगले सै 100 की 100। बढ़िया। और आप भी ठीक सां। बढ़िया आदमी काका, जिद्दे मन्ने बात करी थी अगले ते, कि अगले इतने को नौकरी वाला चाहिए और किम चाहिए, इतने शरीफ आदमी है, भाई। उन्हें भी बढ़िया आदमी बताना चाहिए। अरे सही यार, मन को जिद्दे तो कुछ बातां ते बेरा पाट गया, माणस का तो बातां ते बेरा पाट जा सै। मेरी तरफ ते तो हनुमान सा, हाँ, ये ले। ठीक सै। को छोरी देखनी को बात ने, अगले बालक आजकल कौन भूंडा सै, सब नहाए धोए सुथरे रहे भाई। फिर एक और बता काका, वो छोरी पाई थी उसका के, उसका भी किते देख लियो और उसका भी कर देंदे। अरे देख ले भाई, वा तो आप दुखिया सै बेचारी, देख उसने शर्म कोनी आई, दारू खोरा था और पीट पैट के घर तै काढ दी। ये तो चोखा तेरी काकी यार, ये मोहित खेत में तो आऊं थे, अरे तो रोवे थी बैठी बैठी, ये ले आए भाई, मैं तो है ना धर्म की बेटी बना ली। मैं भाई, हम तेरे धर्म के माँ बाप, तू म्हारी धर्म की बेटी। काका, नू कहा करें, ये ऊपर वाला देखे है, किसे बालक की अगर जिंदगी बर्बाद होने तै थमने बचाई है ना, तो थमने भगवान थारा भला ही करेगा। अरे सारा गांव में चर्चा हो रही इस बात की। ले भाई, अपना तो कर्म सै, देख किसे के है ना बुरा नहीं सोचना चाहिए, किसे की सहायता करनी चाहिए। अर तू तो हांडै फिरै सै हनुमान, इसका लायक कोई मिल ज्या भाई, दूजबर और तो के है। देख, कुंवारा तो कड़ै मिला था। मिल जा को कुंवारा भी बाज्या, के जरूरी काका को दूजबर? ले भाई, मिल जा, फिर नू हो भाई, एक बात का ध्यान रखिए, या तो पहली दुखाई मारोड़ी सै, इसा हो भाई, ऐल बैल नहीं होना चाहिए किम्मे भी। ना काका, इसा ढूंढांगे। काका, हाँ। उरे बतलाई जागा, भीतर नहीं चल रहा। अरे चाल, तने बात बात में भूल गया, चाह पानी पियाऊंगा मेरे यार। पूछन काका। आ गई, कित जा रही थी? पड़ोसियां के जा रही थी। क्यों, पड़ोसियां के धर के भूल रही है? बस नुए चली गई थी घूमण खातर। तो फिर पड़ोसियां के तो पाछे चली जाए, इतने तो ढोबरे पड़े हैं, सारा काम पड़ा है। तेरे नू कोन्या गेल लाग के काम करवा दूं, अर जवान छोरी नू डग डग करती ना हांड्या करे। भाभी, थोड़ी देर चली गई थी तो के बात होगी, थम कर लियो काम। थोड़ी देर कोनी, 2 घंटे हो गए तन्ने लिकड़ी ने, तन्ने थोड़ी देर लागती होगी, अर मैं तो काम करूंगी, फिर तू के काम आओगी, नू बता दे। तो भाभी, बता दे के काम करना, मैं इब कर दूंगी। तू इब के काम कर लेगी? इब तो मैंने कर लिया सारा काम। कहे पाछे तो या बड़मा काम करेगी, तेरे पाछे पाछे नौकर भेज दे दो चार, अक तन्ने काम बताए जांगे अर फिर तू करे जाइए। मैंने ऐसा तो कुछ करा भी कोनी जो थम बोल रहे। ना, ना, तन्ने के क्या ना करया है, सारे काम तो हम्मे करां हां। मैं इस घर की बहू हूँ, नौकरानी कोन्या। कदे नू सोचती हो बहू आगी तो आप करे जागी काम, काम करवा लिया करे कदा। आज तो चली गई पड़ोसियां के, आगे जाण की जरूरत ना है। ठीक सै भाभी, बाकी माँ भी कहा करे, अक तेरी भाभी आ गई है इब तो, इब तू के काम करेगी? तो ये तो बात कहूँ हूँ, माँ तो कहेगी, थमने बहू कोनी, नौकरानी थ्या गी फरी फंड की, अब करे जागी काम, आगे ना मर ले इब, जा। लागी पड़ोसियां के हांडण। बेरा नी इनके दिमाग पे भी के पत्थर पड़ रहे हैं। आज के टाइम पे खुद की छोरी पालनी तो भारी हो जा है, ये दुनिया ने बैठा रहे हैं आड़े। ओ, वो तो मौज हो रही तेरे। और मौज तो हो ही रही सै, मौज तो पहले भी थी। ना, पहले की इतनी कोनी थी। अच्छा। ये बहू आएगी और छोरी सै, इब अपना तू तो ठरगल्या में रह सै। ठरगल्या में के रहूं, काम तो देखी भी करूं सूं थोड़ा बहुत। न्यू तो सै कोनी अक जमाए ठाली बैठ के खाऊं सूं। अरे ठाली बैठे सै तू तो इब देख ले निन्नो ओली सोली। चलो ठीक सै, बढ़िया सै। तो इब्बे तो एक के जिम्मेवारी पूरी सै, एक और रह रही सै अपने पे। इतने नी प्रेम हो के थम भी ना बैठो तो। अरे छोरा का तो हो गया, मैं न्यू सोचूं था इस छोरी का और कर द्यां, हनुमान आगे करया तो था जिक्रा मैं। तम ही बावले हो रहे सो के, इस छोरी का पहले ही कर्मां में दुख लिख राख्या है, जे इब ब्याह कर देंगे और वो भी इसा ही लिकड़ आया, तो फिर के कर लोगे? दो रोटी आड़े ही खाई जागी, भारी कोनी अपने ऊपर या छोरी। रोटियां की बात कोनी स्याणी, फिर एक बात बताऊं, छोरी की जात सै और उम्र के सै, जिंदगी पहाड़ मान हो सै, नू बैठी बैठी किस तरह उम्र कट जाएगी इसकी? या बात तो ले थारी ठीक सै। अर फिर नू सारे पांचों आंगल एक सार थोड़ी होया करें, तो नू ही भय मानना है। बै तो साची सै, अपनी जाम्योड़ी हो तो कोई फैसला ले लिया, फैसला लेंदी हाणी भी डर लागे सै। अर छोड़ो इस बात ने, तो मैं नू कहूं थी, या खोला जमाए थोड़ी थोड़ी धार देण लागी। ठीक है, कोई खोला और देख लियो, इसने दे देंगे। अरे हाँ, देखनी पड़ेगी, बिना धारे के सरै सै। इब तो भाई घर में आदमी बढ़ गए, दूध भी घणा लागे सै। पहले तो अभी तीन जने थे, इब पांच हो गए। ठीक हो या बात तो, खर्चा भी बढ़ गया और इन दिनां में दूध मिले न को लासी मिले न, बिरान माटी हो जाएगी देने बिना। और मोल का तो मोल का हो सै, आधा पानी आओगा और रुपये पूरे लाग जाएंगे। और फिर स्वाद भी के रह जाएगा खान पीन का, घर का देना हो तो आए बात दही, लासी, घी, किम्मे खाओ पियो। सारी चीज फिर बढ़िया यार, घर आला में तो है ना बरकत भी घणी हो सै। 1 किलो दूध में ना इतनी बरकत हो जा, मोल का चीज तू 2 किलो लिया, उसमें बरकत कोनी हो। ठीक हो या बात तो, इस खोला ने दे दियो और और ले आइयो, बेकाम की खुरकटाई मेरे पे ना होवे ना। करूंगा, वो रामफल आण की कह था, हैं, उसने कहूंगा, वो करे सै भैंसां व्यापार। काल तो ल्याया है, नई झोटी जमा सुथरी थी, तारी ना जब देखी थी मैंने तो। अच्छा, वो तो रोज ल्याओ सै, कह दूं भाई, कोई महीना 20 दिन की ब्याह है ना, सुथरी ही झोटी हो तो दे, अर या ले जा भाई। ना कर लियो बात, न्यू सुक्के टूक कोनी खाए जा। और अपना धन का के बेचना है, 2 रुपये सस्ती चली जाए तो के आठ सै बाखड़ी हो रही है। या ऊं भी नाट रही सै, 3-4 महीने तो यही वाई बात सै ब्यान के लेगी बे, इतने आधार भी ना दे। हाँ। बखत ही नाटगी इब का तो, और इबे तो ब्याह में का गोर बनन कोनी पाई। और इतने या खड़ी खड़ी खा जाएगी, वो है खर्चा। फिर नई ये लिया हुआ, ठीक है, कोई 10-12 किलो दूध की भैंस की। ठीक सै, कर लियो बात। ले चा चू ल्याऊं के थारे खातर? हाँ, चा प्या जे तो और बढ़िया, मन्ने क्या ना बूझे चा, एक तो तू बहू का हाँ, तो और इसा बहू थारी भी सवा, मेरी एकली की कोनी। अरे अब छोरा की बहू सै, पण तू तो लिकड़ै ए कोनी घर तै, नू कोनी बूढ़ा आदमी बैठ्या खाट पे, चाह पाणी की तो बूझ ल्यूं। हाँ भाई, इसको पहले ताला लगा के चली जाऊँ पड़ोस में। डट जा। बात सुन। सवेरे पहले पी आए। देखे खाने आया। एक काम कर, दोनों क्यों आए, ठीक? और ताला मार गई तो के तू हरिद्वार जाएगी, हैं? ना, मैं तो कित जाऊँ थी। तो? ये पीणी पाणी छोड़ दो। अरे बावली, देख, तेरे तै भी सुथरी है, देख ले। और इसमें न्यू दिखे ना, जिद एक लुगाई घूमती दिखेगी भाई तन्नै। देख, इसका मैं देखिए, ये एक तरह सा है इसमें। मन्ने कोन देखना, बांस आवे, दूर हो ले। लुगाई हम रत्न, तेरे लोग में भी बांस आवे लुगाई, ठीक। और थोड़ा सा पिंडी आने में नर्रा मजा आते है। थोड़ी सी मीठी, थोड़ी सी खट्टी। थम ये छोड़ दो ना पीणी। अरे, ये छोड़े पाछे तो मन्ने न्यू लगे भाई, थोड़े दिन की रह जा। तू बता, कित जाओगी? किते ना, मैं तो पड़ोसियां के जाऊंगी। पड़ोसियां के के? तूने बता, पड़ोसियां का खसम करेगी, हैं? रजित में तेरा रोज रोज का सांग हो गया। अरे, ये तेरा हाथ में चूड़ी कर रखी मैंने, ठीक है, हाँ? और तू ने बता, पड़ोसियां के तूने क्या बो रखा है, हैं? तेरे तै बचदी लिकड़ के जाऊं मैं तो, सारी हाण मारी जावे है। अरे, ने बता, कोई हमारे हैं तेरा, ठीक है, और मारूंगा ना, तेरे मैं न्यू कहूँ, तेरी बम्बीरे सी बाजेगी, तेरे आले गोजे बाजेंगे, ठीक है, लुगाई, हाँ। और छोड़ मन्ने, के बदतमीजी है ये? बदतमीजी बोल रही है अपना बाप, ठीक? बदतमीजी बोल रही है, बदतमीजी, हैं? तूने बता दे, रत्न मेरा राणा, राणा, ठीक, और ना, और एक वो, और कोई ना, थम पी आए तो भीतर चाल के बैठो, भीतर बात करांगे। भीतर, जद, अरे भीतर तू ताला लगा रखा। हाँ, मैं खोल दूंगी। के खोल देगी? तू ना न्यू कर, तू मेरी आँखें के तो चली जा, ठीक से। और देखना दे लो कहीं। ना, मैं कित लिकड़ के जाऊंगी, थम किसी बात करन लाग रहे हो। चल रे, खड़े। टीना, टीना। हाँ माँ। के बात भी? क्या की सोच में पड़ रही है? ना, किमे ना। ना, मैं दो बारी बोल ली, तीसरी बार हाथ लगाया है, के बात? ना माँ, किमे भी ना। किमे तो बात से बेटी, बता के बात से? ना, किमे बात कोनी। किमे बात कोनी? माँ भी कहवे है मन्ने, अर बात भी ना बतावे, फिर तू माँ मन्ने मानती कोनी। बस माँ, जो पहले मेरे गेल होई थी, वे बात दिमाग में आ गई थी। बावली बेटी, न्यू कहा करे, बुरा बखत बीत जा ना, उसने याद ना करया करे हटके ने, भूल जा उन बातां ने तू। ठीक से माँ, भूली तो के जावे थी माँ, वही बात है, जिस पे बीते उसने बेरा पाटे। न्यू तो मन्ने बेरा से, बीते जब बेरा पाटे से, फिर न्यू है वो बुरा बखत था, गुजर लिया, इब सुख के दिन से, दाऊ रे, तेरा घर से बेटी हो। माँ, रहूं तो ठीक ए हूँ, फिर न्यू कह्या करे, अतीत के भूला जा है। बेटी, भूल्या तो कोनी जाया करे, फिर भुलाणा पड़ जाया करे से। अर ईब तेरी जिंदगी में ऐसा दिन कोई कोनी आवे कि तन्ने दुख होगा, हम सां ना तेरे साथ। माँ, थम तो सो ए, अर थारे कारण मैं आड़े हूँ, के बेरा कित रुलदी हांडूं अर मरूँ अक जीऊँ अर। ना बेटी, न्यू कहा करे, सांस तो है ना, इस मालिक ने घाल राखी से, हम कौन बचाणिये सां, बस म्हारा तो ब्याना हो रहा से, अर म्हारे बेटी ना थी, हमने बेटी मिलगी। मेरे तो माँ बाप थमे हो माँ, अर भगवान भी। मन्ने तो भगवान जिसे माँ बाप मिल गए। ना बेटी, भगवान तो भगवान ए रहेगा, ठीक से। अर सारी हाण न्यू उदास ना रहा कर, खा पी मौज तै रह, तेरी भाभी रही घर में, इब तो थम नणद भाभी मन की भी बतला ल्यो। ठीक से माँ। है ना? टेंशन ना ले मेरी। बेटी, तन्ने उदास देख के ना चिंता तो हो ही जा है, के करूं, मेरी कोख तै ना जाम राखी, फिर बेटी तो मेरी नूह लगा ले, दिल तै मान राखी से मन्ने। बहुत मोह हो रहा तेरे में ही मेरा, तन्ने दुख हो ना तो तेरे तै घणा दुख न्यू समझ ले, तेरी इस माँ ने हो जा से। माँ, थम चिंता ना करो, थारे जिसी माँ होंदे सरांदे भी मैं दुखी रहूंगी के? ठीक से ले, मेरे तो लाडो तेरा चेहरा देख के ना, अर चेहरे पे उदासी आ जा से, तू न्यू हंसदी रहा कर, हैं? ले किमे खाओगी के? ना, मन्ने रोटी खाई थी माँ, थमने खा ली रोटी? खा ली। अच्छा, चा बना लो। ना, इब्बे ना पीऊँ, तन्नै बेरा है, रोटी खांदी ए चाह पी लूँ ना, तो मेरा तेजाब बण जाएगी। अर फेर हांडोगे डॉक्टर के ठाई, तू अर तेरा बाबू दोनों। अच्छा, ठीक है, तो और किमे ल्याऊँ? सच्ची, मेरे चाह तै याद आगी। हाँ। तेरा बाबू कहवै था चाह की तै, उसनै बणा के दिए एक कप। हाँ, इब्बे देखा। मैं तो भूल जांगी, तेरे गेल बतलाण लागी है, ले, फेर वो सत्तर सुणावैगा, न्यू मैं दे आऊंगी माँ बाबू। हाँ, पहले कह था, न्यू बोला, बहू के आगी, तू तो ढूंढ तै बाहर लिकड़ के मन्नै संभाला ए कोनी। कोई ना माँ। ठीक सै बेटी, बणा ले। अपनी भाण नै समझा कोन्या सकते थम? एक आधा घर का काम करवा दे गेल लाग के, इब माँ आगी तो के कदिया पीछा छुटा लेगी के काम तै? फेर तू करण लाग रही सारा, वा ना करया करती पहला? फेर पहला करया करती ना, मतलब मेरे आए पाछे सबनै छुट्टी मिल गई है। फेर तेरे करण में के दिक्कत होगी? मेरै तो कोई दिक्कत कोनी, पर मैं एकली लागी रहूं अर वा डग डग करती हांडे जा। जवान छोरी हांडती अच्छी लागै है? काल नै जे किमे ऊंच नीच होगी तो के कहेंगी दुनिया? और लियाओ दूसरे की छोरियां नै, ये जात का बेरा ना, माँ बाप का बेरा ना, नुए ठा ल्याएगी किसे। और कोई कोना वा, ठीक सै, धर्म की बाहण बणा राखी मन्नै, धर्म की बाहण है वा। ये धर्म के रिश्ते है ना, खिंडते हांड्या करै, वार कोनी लागै, समझ गए? धर्म की बाहण, दुनिया बैठी है रोड पे, सबनै लियाओ धर्म की बाहण बणा बणा के, कोई मतलब थोड़ी है। अगली न्यू बेरा के के दुख पड़ रहे हैं। ओहो, सारे दुख तो थमने सुणने थे, है ना? और? वो तो चलो, मेरे तै पहले ही आगी। जब मेरी आंखां आगै आवै तो मैं तो एक मिनट भी ना रहण दे इस घर में। इब कितने एक दिन भुगतणी पड़ेगी मन्नै या? या तो साबत जिंदगी भुगतणी पड़ेगी। के बात? इब साबत जिंदगी का एफिडेविट बणवा के ल्या रह्या के का? अक या ब्याहणी थ्याणी है ए कोनी। वा बेचारी एक ब्याह करके पछता रही है, दोबारा और इसकी जिंदगी खराब करा दे तू। ले बोल, मतलब इसका पहला ब्याह हो रहा था? हाँ। फेर मर गया अक छोड़ आई? दारू पिया करता, मार के काढ दी बेचारी। ले बोल। बाहर पड़ी थी रोड पे। ना, तन्नै बड़ा बेरा वो दारू पिया करता, तन्नै नू बेरा है उसमें कमी थी या किसमें कमी थी? के बेरा के कुकरम कर के आ री होगी। और एक बेचारी मार मार के इसी हालत कर राखी थी, बोला भी ना जावै था। तो अपने लखण आए ना, तो नू कोई हो किसे नै क्यूकर पीट देगा? इतनी हिम्मत ना होती आदमी की, अक बिना गलती के लुगाई कै मार दे। ये पिया होड़ा के मुंह मार सकै है? हाँ, मार सकै है। थम तो इसी ढाल कहण लाग रहे हो, जणु तो नहीं कि सारी हिस्ट्री जाणो हो। ठीक है, चलो मैं तो नू तो कहूँ कोनी, अक थम इन्नै क्यूं ल्याए, क्यां तै ल्याए, गलती कर दी। मैं तो नू कहूँ, देख दाख के कोई छोरा अर इके परथे कर द्यो। जब ल्याए रहे तो जिम्मेवारी पूरी करो, ब्याह तो करणा है, सारी जिंदगी तो या सर पे बैठाई कोन जा। या तो आड़े रहोगी, कित तै कोन ब्याह कर दे इसका। क्यां तै रहोगी आड़े? मैं ना बर्दाश्त कर सकती इसनै। या आड़े रहोगी तो फेर मैं अपणे घर चली जाऊंगी। क्यों? ठीक है, के तो इका ए बसा दो और के अपणा ए बसा ल्यो। क्यों, तू क्यूं चली जागी घरां? वा बेचारी के कहवै है, वे दो रोटी तो खावै है। दो रोटी तन्नै लागै है, तो नू सोच दो दो रोटी कै बार खावै है। तू तो सवेरे लिकड़ै, सांझ नै बड़ै, तन्नै के बेरा या के करै घर में के ना। देख भागवान, सर में दर्द तो करै मन्नै, कोई टूक देती हो तो दे दे। ना तो? ना तो के, मैं न्यू सो जाऊंगा, और तो के करूंगा? ना तो तेरी बाहण दे देगी घाल के, ऊपे घलवा के खा लिया कर, ठीक है? वाए बसाओगी थारा ढूंढ, मेरी जरूरत ना थमनै, दीखगी वो तो जिसी जरूरत है कि ना। लिया। कोन्या ल्याती। बेच ले उन्नै, बिना काम बारिश आ गई, एक सौ चीज दिक्कत हो जाएगी। और दिक्कत तो हो जाएगी बेटा, फेर एक बात बता, भाव तो कोन देंदे थम? भाव जो सरकारी चाल रहा वो लगा देंगे। अरे सरकारी देखिए यार, डबर के जोश हैं, इसे जौ मिलै कोनी पूरे गाम में भी। नू सै कोनी, इनके ऊपर सोना ही परत चढ़ रही सै। अरे जो सोना के जो है चाचा। अरे पके हुआ नरे तो देखिए पाणी लावड़ा सै और मेहनत करोड़ी सै, खाद गेरोड़ी सै, खर्चा बहुत घणा हो रहा सै। मान ली तेरी बात, ये मैं भी इन्हें लेके जाऊंगा तो दो आने मेरे ना बचेंगे तो फायदा क्या है? बात तो बेटा ठीक सै, हिसाब आ कर ले, तेरे भी 2 रुपये बच जा, मेरे भी 2 रुपये सूत हो जा। तू जो बताना रहा वो भाव लगाऊंगा ना मैं, तो मेरा गोझ तो लगेंगे यार, मजदूर भी लेके आऊं। मैं व्यापारियां के गोझ तो लग्या करै सैं, तम तो मोटे कमाओ सो। हाँ, मेरा कोनी के करो हो। मोटे क्या कमाओ थे, ठीक सै नू है, अपणा पेट पालण खातर आदमी नै किमे न किमे तो काम तो करणा ही पड़ै है। भाई, वा बात तो ठीक सै, फेर देख ले, अर कट्ठे मिलण लाग रहे सैं, एक गाड़ी तो आड़े ही भर जाएगी तेरी। गाड़ी तो हांडणा कोन पड़ै ना, किते दो बोरी ठाओगा, किते चार बोरी ठाओगा। के बात है, पर सरसम कोन बो राखी के? सरसम कोनी बोई इबकाल। सरसम में कदे मरगोजी हो जा सै, कदे जाडा मार जा सै। तो सरसम का भाव ठीक था, इब की बार तो। सरसम कदे फेर लिकड़ै भी तो इसी ए सै, इबे देख, 1 किल्ले के सैं जौ, अर एक गाड़ी भरेगी। 1 किल्ले के जौ इतने ना सरकावै, 3 किल्ले के जौ ले रहा तू। अरे 3 किल्ले है कोनी, जिद्दे तो कुछ तकड़े जौ थे, बावला काटे कोनी कटे। देख ले, सरकारी भाव जितने लगा सकूं मैं, इस तै ऊपर तो मेरी गुंजाइश कोनी। हाँ भाई, फेर तेरा के फायदा, मैं सरकार नै दे दूं, मैं तो मखा घर का माणस सै, किमे 100-50 रुपये भाव ऊपर लाओगा। अर भाई, देख ले, किमे हिसाब तै ले जा। अन्ना घाल लगा ट्रैक्टर में गेर के आवैगा, तेल भी बळैगा, अर उसी रेट में आड़े तै ठा के ले जाण लाग रहा। लेकिन उस भाव में मन्ने दे के राजी कोनी, उड़े दे आओगे थम। अर 2 महीना पाछै थारे रुपये आवैंगे, मैं थमने नगद रुपये दूं। अरे जिद्दे तो तू बुलाया सै, उड़े देणे हों ना, तो खेत में ट्राली भर के उड़े रिता द्यां रे। जिद्दे एक काम कर, तू ले जा, अर भाई किमे ठीक ठाक लगा लिए भाव, के करां। बस बात या सै, मैं तो नगद रुपये दे सकूं, भाव वो लगेगा। चल भाई, तू करे उस तरह कर ले, आ जा, तन्ने चाय पाणी पियाऊंगा। चाय पाणी तो मैं न्यू ही पिया करूं, क्योंकि जावां ना हर घर में, उड़े जल्दी चाय बण जा है। चाय पी पी के जमा ए मेरे तो गैस बणन लागी पेट में। या बात तो ठीक सै भाई, फिर चाय ना दूध दाध पिया दें और के करां। ना ना, बस वो तो थारी दया है। तो फिर कद ठाओगा इन्ने? मैं तो आज सांझ ने ले जाऊं गाड़ी में। और के ले जा भाई, बेरा कोनी, राम बादल इसे भी करे सै, किमे झड़ हाँ, तो तेरी सारी टेंशन में टलण लाग रहा मैं। ठीक सै, तो दाऊं देख ले भाई, पाछै न्यू सै उलाहणा नहीं उठूंगा मैं किमे। हाँ, वो तो चलो ठीक सै, तो आजा। हैं? आजा। चल। हाय, क्यां तै रोण लाग रही है? हैं? किमे ना भाई। और रोण लाग रही है, के तो बात है? ना, किमे बात कोनी। बात बता, बात के है? भाई, वो भाभी है ना, किमे कही जा मेरे तै सारी हाण। भाभी क्यों सुण्या करे फिर तू? भाई, माड़ा टाइम में के बेरा किसकी के सुणनी पड़ जा। और ऊं भी, यो के मेरा खुद का बाप का घर है। कर दी ना छोटी बात, तेरा भी घर सै यो, जितना मेरा घर है। भाई, फिर भी सच्चाई तो सच्चाई ही रहेगी। सच्चाई थोड़ी है, तू मन्ने धर्म की बाहण बणा राखी, माँ बाबू तेरे रहे। भाई, थम समझो या बात, भाभी ना समझती। भाभी आगे, भाभी ने ना समझण दे। ठीक सै भाई। तन्ने भाभी गेल थोड़ी रहणा है, माँ बाबू रहे अर मैं रहा। थम समझा लियो, जे समझे तो। अपणा काम तै काम राख्या रे, ठीक है? अर घणी हांड्या ना कर बाहर। भाई, मैं तो उसे दिन गई थी और वो भी माँ ने भेजी थी मैं, न्यू तो मैं घरां ए रहा करूँ, तन्ने बेरा है। मन्ने तो के बेरा, मैं तो ड्यूटी पे चल्या जाऊँ, घरां रहवै के ना रहवै, वा ए कहवै थी, बोला घरां ए ना डटती। तो वा ए तो बात है, भाभी के मेरी सारी बातां तै दिक्कत है। ठीक है, कोई ना, मैं उन्ने समझा दूँ, जो समझेगी तो, वरना अपणा काम तै काम राख्या, ठीक है? रोवै ना, चुप हो जा। ठीक है भाई। हाँ। ले, इन जुआं की बात कर ली सै, मनदीप तै ले जाएगा। अच्छा, ठीक करे ले। और के? हाँ, ना। वाए बात है, डांगरां ने थोड़े से गेरने सै, इतने तो लियो राख, और बाकी सारे दे दियो, खराब होंदे हांडेंगे ना पाछे। तन्ने राखणे नै, उतने अपणे काढ़ ले, बाकी वो ट्रैक्टर ट्राली ले आओगा, सारयां ने ठा ले जाएगा, आज सांझ का होगा। अच्छा, कोई बात ना, फिर कढ़वा दियो दो चार कट्टे न्यारे। और? इतने बतेरे, किमे घी मिल जाएंगे बस। फिर ठीक करया, वहाँ मंडी में कड़े गेरेगा, पी भी 2 महीने में माँ। काका। हाँ। मन्ने थारे तै कुछ बात करनी थी। के बात करनी थी बेटा? मैं नू कहूँ अक इसने टीना ने भेज भाज दो किते। किते कित भेजना बेटा करता है? क्यों, भेज क्यों ना दो? जिसकी है अपने चली जाएगी उड़े, नू कद लग छाती पे बिठा कर राखोगे? ए बावली बेटी, उसने तो धक्के दे दी। Our new बता, हम कड़ा धक्के दे दे छोरी ने? तो माँ, या दुनिया में एक न्यारी इसी कोन्या जो दुखी है, जिसका आदमी दारू पीवे था। बतेरी दुनिया दुखी है, तो के सबने ल्याके अपने घर में बिठा लोगे के थम? ए बेटी, किसी बात करण लाग रही सै? के कह सै वा तन्ने बता, के तेरा आगे का खा सै? किमे कहंदी हो तो बता तन्ने। बाबू, मेरे आगे का तो कोनी खाती, मेरे लोग की कमाई तो खावे है। और आज के टाइम पे खुद की भाण बेटियां का करना तो मुश्किल हो जा है, दूसरियां का कौन करेगा वर्मा? ए बावली, वा तो पहली ही दुखी सै, हैं, और उसा तो घर तै काढ़ दी, कड़े जागी बेचारी वा? अच्छा बाबू, दूसरे के तो दुख दिखे थमने, खुद की बहू का दुख ना दिखता। हाँ बेटी, दुख न के कह सै वा तन्ने? एक बात बता, वा तो बेचारी पहली ही दुखी सै, उसने तो शरण मिल गई, ना तो उसकी खराब माटी हो जा रे। और तू के कहण लाग रही सै? तो बाबू, वा इस घर में रहेगी ना, तो मैं तो रहूं कोनी, मैं तो चली जाऊंगी, फिर उसे ने राख लियो। क्यों, उसके बाबत तो थारा बेटा मेरे पै ठाण चाले, बता। ए, कोई बात कोनी, आ जाण दे छोरा ने भी, छोरे तै बतलावांगे। हैं बेटा, ये बात नहीं करया करें सैं। थारे छोरे तै तो मैं बतला ली, प्यार तै भी समझा ली और छो में भी बोल ली, पर माँ मन्ने ना या छोरी एक आंख नहीं भाती इस घर में। ठीक है, खुद की ननद बैठी हो ना घर में, वा भी ना सुहावे, या तो फिर भी दूसरी होगी, का नू बेरा ना कड़े तै आ री है, किस जात की है, के है इसका सांग। ए बेटी, रे। देखिए, आराम तै बोल ले, बस सुनेगी तो उसका भी जी दुखी पाओगा। और के? दुखिया सै। मेरे तो नू समझ में ना आती, थम दोनों ने उसकी इतनी मेर क्यों री, और दोनों क्यों, थम तीनों, इसे थम हो गए, इसे थारा बेटा हो गया, वा तो थमने इतनी अच्छी लागे, और जिने थम ब्याह के ल्या रे, उसने दुत्कारण ने हो रे थम। अरे वा हमने धर्म की बेटी बणा राखी सै, और वो उसका धर्म का भाई सै, हैं, आए इसने किस कड़े काट जाए। बाबू, जाण दे इन धर्म के रिश्ते ने तो, अपने खून के रिश्ते तो निभाए कोनी जाते, ये धर्म के रिश्ते निभाण चाल रहे हो थम, हैं? हाँ। बेटी, तू भी घणी अच्छी लागे सै हमने, भुंडी ना लागती। रहण दो। थोड़ी ना ताती ना हो, आ जाण दे मोहित। तो माँ, बात करांगे। मेरा ना आज इस घर में आखिरी दिन है, के तो कल इस घर में वा रहोगी और के मैं रहूंगी। बेटा, कोई बात गुस्सा कोनी ठाया करे सै। के बात करण लाग रही सै या, हैं, जमा ए कोनी सोचदी। अरे, इसने तो उसका सहारा बनना चाहिए। हाँ, कोई बात नहीं, हैं, राजी राजी राखनी चाहिए। बेरा के बड़ गया इस बहू में। मैं तो नू सोचू थी, ले छोटी मोटी हो जाया कर ननद भाभियां की किमे बात ने। फिर इसी तो टीना भी कोनी, अक इसने किमे कह देंदी हो। बहू इसी बात तो कोनी करया करती, के आ गया इसका पां का तले? ये तो जमा ए दंगा लड़न लागी बोल, को मेरी शर्म करे, को तेरी शर्म करे। किसी शर्म सै स्याणा, वाए बात सै। जै ये हालात रहे ने, तो छोरे का ढूंढ उजड़ जागा। और घर तो उजड़या ही पड़या सै, और या तो सरासर धमकी दे सै, के तो वा रहेगी, के मैं रहूंगी, या कोई बात सै? के करां इब, मर सां अपनी, कौन सा कुआं में पड़ां? कसूता काम सै, या बिचारी कोई पराई जाई सै, हैं, इसने घर तै काढ दिया तो इसने ठिकाणा कोनी, इसने राख लिया तो या बहू दंगा लड़न लाग रही सै। कसूता धर्म संकट हो गया अपने गेले। कसूता हो गया, निन्ने पड़ां तो कुआ, निन्ने पड़ां तो झेरा, बता के करां इब, हैं? देखी जाएगी ले, के लिख राखी सै मालिक ने। वो छोरा आ जा सै, उस तै ही बात करके देख लियो, किमे समझा दे तो इसने दिखा। बस टिंगर ने आण दे, उस तै ही बात करांगे। अपनी तो माना और तो मानने ले आ रहे। इब छोरे की मान जा तो मान जा, ना आजकल इसा ए काम हो रहा सै, कोई कोनी मानना किसी की। अब ए, छोड़ इस झाड़ू ने, और अपने लत्ते कपड़े ठा और लिकड़ आड़े तै। के कहण लाग रही है भाभी, मन्ने के कर दिया इसा? बहरी हो रही है के? सुनी कोनी एक बार मैं? मैं कड़े जाऊंगी, थमने अच्छा भला बेरा ना। मन्ने तो अच्छा भला बेरा है, ज्यांते कहूं तेरे तै, मैं तन्ने और बर्दाश्त ना कर सकती इस घर में, ठीक है? और लिकड़ ले आड़े तै, चल। भाभी, तन्ने काम की कही थी, इब मैं काम भी करवाने लागी, नू ना करे, देख मन्ने घर तै काढ दे। यो घर मेरा है ना, मैं अपना काम खुद ए कर लूंगी, दूसरे के भरोसे कोनी। भाई, क्यों सर हो रही है? देख ना भाभी ने, समझा ना, नू कह लिकड़ मेरे घर तै। क्यों रह रही है के कान भरण में कसर? भर ले, मैं तो आड़े हूँ, मेरे आगे कह ले जो कहना है। जो पाछे तै ये नून की नून लगा ना, मैं सारी समझू हूँ। या जितनी सूधी दिखे है ना, इतनी है कोनी। इसने इसा के कर दिया जो इसके पीछे लाग रही तू? या तो जिस दिन गलती कर देगी ना, थमने उस दिन भी इसकी गलती ना दिखे। ई की गलतियां पर तो पर्दे हैं, और मेरी इतनी बात दिख जा थमने। और मेरी बात सुन ले, इसने मैं भी इस घर में एक मिनट नहीं रहण दूं, चाहे कुछ होता हो, ठीक है? और जे तन्ने जाणा ना, तो तू भी जा इसकी गेला। के रोला मचा रखा बात होगी? क्या हो गया? हाँ, हाँ, भर रहे इसकी खोळी, या तो सबने देवी लागे है ना। ये तो के कर दिया इसा, छोरी के पाछे क्यों लाग रही सै तू? न्यू बता दे। समझा ना माँ, नू कह लिकड़ जा इस घर तै, मैं कित जाऊं? तो लिकड़ेगी, नू बता दे, तेरे लोग ने तू खा गया, को ना छोड़ के भाज आई, तेरे में कमी पाओगी। ए, डट जा, चुप हो जा, के कहण लाग रही है? सोच समझ के बोल, कि न्यू मुंह मत काढ दे किमे हो। इसने जिस दिन इस घर में ले आए थे, उस दिन की पाछे की पड़ताल करी थी, अब के कर का रही है या के कुकर्म कर का रही है? के कुकर्म कर क्या रही है? ओए छोरा, कौन कह इसने? नू तो कोई अपने लोग ने ना छोड़ के आवे। ओहो, इसके तो आंसू दिखे हैं, इसके तो ड्रामे भी दिखे हैं थमने। पर माँ, मैं ना राखूं इने इस घर में। इसने ना आड़े ते लेके ने और छोड़ आओ जड़े तै आई आ। मैं इसने इस घर में ना रहण दूं। के तो इस घर में या ही रहोगी और के मैं ही रहूंगी। ना बेटी, तू क्यों जागी? तेरा तो घर सै, रह इस घर में। और रही इसकी बात, या तो चली जागी इस घर ते, फिर या एकली ना जा। अरे, तू खड़े खड़े के सुणन लाग रहा सै? इसने कह कौन सका किमे, या के बोलण लाग रही है? देखूं बाबू, मैं तो कह ली बतेरी। और ना। सामान है। एकली ना। इसकी भाषा बोल रहा सै। एकली ना जा, मतलब थारा बेटा जागा के इसकी गेला? ना बेटी, तू जा, और क्यों बेटा जागा? हम रहे इसके माँ बाप, हम चले जावांगे। माँ। ना माँ, थम क्यों जाओगे? पागल हो रहे हो के थम? गेल रहो। हाँ बेटी, चल लांगे। तू म्हारी धर्म की बेटी सै, हैं? तन्ने ये देख के राजी कोनी, तो हम ही क्या करांगे? तुम क्यों जाओ बाबू? अच्छा, अरे तम छोरी ने देख के राजी कोनी, तो हम रह के करां इस घर में? अरे रहना बेकार सै। मोहित, तू भूल गया होगा, तन्ने या धर्म की बाहण बनाई। फिर बेटा हम ना भूले, म्हारे तो याद सै, या म्हारी छोरी सै। माँ, या तो धर्म की बाहण बनाई थी, पर इसके लिए तो सात फेरे ले रखे हैं। इसने कुकर छोड़ दूं? हाँ, इसने ना छोड़िए, तेरे ब्याही आ रही सै, माँ बाप ने और बाहण ने भूल जा तो फिर। वाह बेटा, शाबाश। स्याणी, इन्हें समझाण का फायदा कोनी। चल, घणी दुनिया बड़ी सै, भगवान किते न किते सहारा देगा, इनका समझ में कोनी आवे। बाबू, किसी बात कर रहे हो, थमने किते जाण की जरूरत कोनी। अरे कहानी तण ला रे बात, ये सुणनी है, चल चलांगे। थम ना जाओ बाबू, इन्हें जाण दो। मैं जाण दो। अरे कड़े जागी या, हैं? तमने शर्म आणी चाहिए थोड़ी बहुत, कन्या की जाई। अच्छा, अच्छा। माँ, माँ, मेरी बात तो सुण। सुण राखी सै, इसे सुणने वाले हमारे, ये बात तो कोनी बना। देख लिया, ये इसी नुए घर उजड़वाती हांड्या करे, लेगी ना माँ बापू ने भी, धरे रहो बात पाथ। तो सही ए कहा करती, ये धर्म के रस्ते घणे दिन कोन चाल्या करे। अर के ठिकाणा है, माँ बाबू कित लेके जांगे इन्हें, दो चार दिन हांड फिर के अपने आप आ जांगे, भड़क लेण की जरूरत ना है।